पात्र, तभे ह आनंद आथे नहीं भाई। अउ मनोरंजने के तौर म लेहव, त फेर ओइसने गाबो बजाबो, फेर हम फेर ज्ञान के चर्चा नहीं करे जान फेर, है ना? तो लेकिन थोड़ा 1 मिनट सुनो। देख, भगवान राम अउ लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न दोनों एक एक पार हो गए। त खेल का के खेलिन? गेंद के। अब गेंद के खेल खेले ना, तो भरत जी ह गेंद ला जोर से मारे। मध्य माने मझनिया। भगवान राम के मझनिया जौन सूरज नारायण। भगवान राम हो गेंद ला धीरे से ठोकर मारे। अउ देखइया देखे सब। अउ भरत जी के तरफ त आवे ना तो गेंद ह फेर जोर से लात में मारे गेंद ला। राम के तरफ जब गेंद जाए तो राम भगवान धीरे से ठोकर मारे। तो कुछ लोगन जब खेल समाप्त होइस ना तो भरत जी ल पूछिन, कइसे भरत? कहत हे, हम खेल ल देखेन भाई, आनंद तो होइस, लेकिन एक चीज अचरज लगिस, राम ह गेंद ल धीरे से ठोकर मारे, अउ तोर डहर आवय त तैं जोर से ठोकर मारस गेंद ल, त तैं जीतिहौं कहिके का? बड़े भाई मिले, खेल ल जीत जाहौं कहिके काम करत रहे का? तो भरत जी महाराज ओ ने कहिस, सुनो भाई, कहत हे अपनी अपनी भाव, जाकी रही भावना जैसी, है ना? तो मोर भाव ए रहिसे, ये गेंद ह भगवान, मोर ईश्वर हे, मोर भगवान हे, राम भगवान के चरण से स्पर्श होके ये गेंद आवय। देखना भाव, तो मोर भाव ए रहिसे कि एरे गेंद कहे, वो तो जगत नियंता हे, जगत पिता हे, सीधा ओकर चरण म जाके तोला समा जाना चाही, लेकिन ओकर चरण ल ते छोड़ के आवत हस। तो भाइयों कहे, जो भगवान राम के चरणों को छोड़ के आएगा, उसको ठोकर नहीं पड़ेगा तो क्या पड़ेगा? यहां पर ये भाव है, जो भगवान के चरण को छोड़ के आएगा, विमुख होके आएगा, तो उसको संसार में ठोकर ही खाना पड़ेगा। ये भरत जी के जवाब, ये गेंद ह तो वहीं रहना चाहिए। अउ अच्छा, राम ल पूछिन, कइसे राम? कहत हे, भरत जी ह जोर से ठोकर मारे, तैं कइसे धीरे से ठोकर लगात रहे? तो भरत जी ल कितना ऊपर चढ़ा के भगवान राम बोलिस, भाई कहत हे, जाकी रही भावना जैसी। मैं अपन भाव बतात हूं कइसे। भरत जी महाराज साधु हे, भरत जी महाराज संत हे, धर्म के धुरी हे। तो मोर भाव ए हे, ये गेंद ल मैं कहत रहेंव कि जौन ह साधु के अउ संत के चरण से कहीं स्पर्श होके आहय, ओला मैं ठोकर नहीं लगाऊं। जेन भरत जी महाराज जैसे साधु अउ संत के चरण से स्पर्श होके आहय, ओला तो मैं ठोकर नहीं लगाऊं, मैं सहलाहूं धीरे से। ये ओकर भाव हे। मतलब भरत ह राम ल अउ राम ह भरत ल, एक दूसर ल दोनों बड़े बनावत हे। अब एकर से हमू ल रहना चाहिए भाई कि अपन अपन भाई, हमरो बीच म भाई हवन, अपन अपन भाई ल वही सम्मान हमू देई, तब राम कथा सार्थक हे ना भाई। ऐसे रतनपुर में एक गुरुजी हे, जेन 54-55 आदमी के भोजन एक जगह बनथे, ओम रामायण नइ गावय। तो मैं गुरुजी ल कथंव, गुरुजी, रामायण में चौपाई हे, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, आपके यहाँ सुमत हे, तरह तरह के संपत्ति भी हे आपके घर में। ये कहना भाई, तो अपन परिवार ल सुंदर समुन्नत बना के रखी, तब राम कथा सार्थक हे। चलिए, बोल।